चल दइया, बड़ अकन भांटा अउ पताल ला टोर डारेंव गा। कति तीर जांव बेचे ला अइसे कहिथंव। ए भइया। का होगे हो? सुनत हस भइया? हाँ, बता ना। मैं हा बिहना कन भांटा अउ पताल ला बड़ अकन टोर डारेंव गा। अच्छा, त का होगे तेमा? बजार जाहूं अइसे कहिके टोरे रहेंव। हाँ। अउ घर म कोई दूसरे काम होगे। अच्छा। त नइ गे हंव बेचे ल गा, मान लो जाए गंवई जाहूं बेचे ल त बेचाही नहीं। तोला एक बात बतांव? हाँ। हमर रूड़ा गांव म। का गांव म? रूड़ा, रूड़ा। गांव के नाम हे का? हव। अच्छा। वहां ना ठाकुर देव महाराज के बिहाव होत हे। अच्छा। बहुत अकन के पाही पहुना जुरे हे वहां। अच्छा, पाही पहुना जुरे। ले जा वहां ना। हाँ। तोर 5 मिनट ले 10 मिनट नइ पूरे। आई, अब्बड़ भीड़ चलत हे का? हव। त तेकर ले जाथंव भइया, नहीं त ना लेट हो जाही त हू नइ बेचाही गा। हाँ, जा। अरे बेचे बर नइ लगे पगली, वहां तो समय लेके जाही वो। ले जाही का? हव। अच्छा, तेकर ले जाथंव गा। सस्ता लगा के दे दहा। या, सस्ता लगाबे त तो फेर अउ झन पूछ। ले दीदी मन ईमान से सस्ता लगा दहा वो। आई, ओए। सस्ता लगा दहा गऊ। ले भांटा, ले बदाम, ले गोभी, ले बंसी, ले धनिया, ले। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल अजय। लेगा। का लेबे कुंदरू करेला हे, मिर्चा अउ धनिया पताल ले लेगा। का लेबे कुंदरू करेला हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, का भाजी तोरे आनी बानी हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, का भाजी तोरे आनी बानी हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले लेगा, का लेबे कुंदरू करेला हे। भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले लेगा, का लेबे कुंदरू करेला हे। ले भांटा ले पताल ले गोभी ले बंसी ले धनिया ले। भांटा रमकेलिया लगाहूं 125 रुपया, 8 आना पउवा ये परही रुपया। फूलगोभी बंधी नवल गोभी गोल, कतका म देबे मलोवन बाबो। कइसे गा सिर शोभा वाले? तैं मलवन म मांगथस मोला गा? मलवन म मैं नइ देवंव। ये तो हे, ये तो मैं दोहला कहत रहेंव गा। तैं मलवन म मांगथस गा, मलवन म मैं नइ देवंव, तोला लेना हे त किलो तराजू म तउल के ले ले। मलवन म नइ देवस वो? नइ देवंव गा, मलवन म तोला लेना हे। बहुत अकन लेवाल हन, मलवन म देबे त। नइ लेवंव गा, नइ देवंव गा मलवन म। काबर? सब्जी कमाए म बड़ मेहनत लागथे। अच्छा। हव। त फोकट म कहीं ला पा जाबे का? तभो ले गा धान चाउर कमाबे तेमा ओतका मेहनत नइ लागे। हाँ। सब्जी कमाए म जतना मेहनत लगथे। ज्यादा मेहनत लगथे ओमा। हाँ, ओमा खातू कचरा डाले लागही, ओमा बन कचरा निकाले लागथे, ओमा पानी पलोए लागथे ना वो। वइसनेच हे वो, कहीं ला कमाबे त। त तें, मैं तो देवत हंव तोला, त किलो तराजू म तउल के ले ले ना। दे दे ना वो, मलवन म दे दे। तैं ह लेवाल नो हस तइसे लागथे। अरे, ते देवइया नो हस वो। तैं नइ लगत हे, एक ले सेक मोर ग्राहक बइठे देख। अच्छा, हाँ। बहुत अकन ग्राहक बनाए हस का? एमन सब मोरे ग्राहक हे। रोजे आथंव मैं भांटा बेचे ल इहें। अइसे का? हाँ। हाँ, हाँ। ए दे सिर शोभा वाले आगे देख, खोजत रहे थे। हेलो। 2 किलो नइ दे दे रहे थे? आई? 2 किलो दे दे। ये दे तो भांटा लेवा दिस गा। हेलो, सिर शोभा के सरपंच भैया की तरफ से। हाँ, सरपंच साहब आ गए, देख रहे हैं। सरपंच साहब तो कहे था। 2-4 किलो दे दे। दे हाँ। उनके तरफ से 20 रुपए का पुरस्कार दिए हैं। मेरे तरफ से, मेरे पार्टी वालों की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। ए, लेवाल न होस गा, तैं नहीं लेबे त एक ले सेक मोर ग्राहक बइठे, देख ले। अइसे का? आओ, ये मत उही डहर दे देबे जा, बहुत अकन ग्राहक रखे हस। हाँ। ए, हले वाल, तोला सस्ता लगा दे हँव, ओकरे पाय के। कहाँ सस्ता लगाए हस? यही कइसे सस्ता नहीं हे गा? भांटा रमकेलिया लगाहूँ 125 रुपया, आधा आना पौवा ये परही चुचुटिया। अइला हे तोर मुनगा मरारी। ये दाई कइसे गोठियाथे वो? अइला हे तोर मुनगा मरारी, करहा करेला हे तो। तैं मोर सब्जी ला देखेच नहीं हस गा? अउ अइला हे मुनगा कहिथस। तैं नहीं लेबे त नहीं लेबे, सुनत होही त उमन नहीं लेता हन। अच्छा। हाँ? पिछले बार दे रहे ना, जम्मो हर अइला गे रहिसे। ते पिछले बार के बात ला छोड़ ना भाई, अजी तो मैं ताजा टोर के लाने हँव। को जनी। है? अउ ले, करवा करेला हे तो करेला कइसे मीठ मीठ लागही वो? कइसे लागही? करू लागही त। ते हले वाल नो होस गा? जा, उही डहर दे देबे, बहुत अकन ग्राहक रखे हस बोले। चल दे। ये भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले। साग भाजी तोरे आनी बानी हे, कइसे कइसे ये करमन के भाव हे मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। ए विजय, विजय, बाजार जाबो? बाजार? हाँ? मैं नहीं जाऊँ भैया। चल जाबो। बाजार काला जाबे भैया, इहाँ तो भंडारा चलत हे, सब्जी लान के काय बर्बाद करबे का? त नहीं जा? नहीं जाऊँ भैया। अब बाजार में किने? बाजार हम चल देंगे। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। बोलो। अरे भैया, वो? तोला मैं हरिया पूछथंव भाई। हाँ। तेह बीड़ी ल पियत हस, बढ़िया करत हस जी। हाँ। मुंह के अंदर काबर खुसार देत हस? ओकर जगह में। मुंह भीतर जगह हे जी। हाँ। तोर जीभ तो जर जाही गा। वो काबर जाही गा? अच्छा। बोलो। अब काबर जात हस बाजार, जानत हस? काबर जात हस? बिहनिया ले कमाए बर जाबे, हाँ। अब घर में कमा के आबे, हाँ। अब ढंग से खाना नहीं मिले तो अच्छा लागही गा? नहीं लागे गा। दे, मैं 12 बजे कमा के आए हूँ अउ मोर घर के बाई चटनी में मढ़ा दिस खाए बर। हाँ। चटनी में खाबे? चटनी में कइसे खाबे गा? खाबे? ते हर काबर बे कहिके दबा दा जी। चटनी में। अउ चटनी में कइसे खाबे भैया? खाबे? चटनी में, चटनी में। हाँ। चटनी में कइसे खाबे? हाँ वो, मैं 12 बजे कमा के आत हूँ भूख प्यास में, अउ ते चटनी में देथस खाए बर, खाना खवाही का के हे? ठीक के हे। तो घर में लान के राख दे, मढ़ा दे, तो रांध रांध के दा। तोर ऊपर भड़क गे। भड़क गे मोला। अच्छा। त मोला रिस नहीं लागिस। रिस नहीं लागिस? नहीं, रिस लागिस। वइसे बोलना। त जा तो 15 दिन के खर्चा इकट्ठा लाने हूँ। 15 दिन के खर्चा लान के राख दिहों, मढ़ा दिहों, रांध रांध के देत रही। 15 दिन के खर्चा? हाँ। अरे भैया, तहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता भी नहीं जाए। एक हफ्ता नहीं जाए। तो काय सब्जी लानबे त 15 दिन जाही गा? 15 दिन कहाँ जाही गा? वो जाही का? का हर? भांटा हर। हाँ, सुखड़ी सुखड़ा करके खोइला खोइली कर दे हाँ, तो। वो सोच के जात हूँ। अच्छा, भांटा लानहूँ कहिके जात हस? हाँ, त ते नहीं जा? मैं नहीं जाऊँ भैया। ले भाई, मैं चलत हूँ, हैं? हाँ, ले चलते। चल, एको झन संगवारी नहीं पाए गा, अकेला हो जाबे साले। ये हाय रे, हाय रे अमा डारे मरे, हाय रे, हाय रे अमा डारे मरे, कोयली बोलत रे अमा डारे मरे, कोयली बोलत गा अमा डारे मरे। महतारी ना के भेज के चल दिस का गा। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले। इला कथे गा, जेला भगवान दे ले छप्पड़ फार के देथे, हैं? अउ 3 किलोमीटर थके बर बजार काबर जांव? ले दीदी, मां से ले। अब मोला लेना हे भांटा, अब भांटा सामने में आगे, एकरे भांटा ले लिहूं। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले। ए! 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 कइसे दबात हस? कइसे दबात हंव? हाँ? मसक के दबात हंव। कइसे गोठियात हस गा? नी सरफासी गा चौथ हेरबे। काय कहत हस? का करत हस? काय करत हंव? तोर आँखी फूट गे का गा? मोर आँखी फूट गे? हाँ? ये तो हे रे। आँखी फूट गे कथस? नहीं गा, तो मैं भांटा बेचे ल जात हंव, नहीं देखत हस? का बेचे बर? भांटा बेचे ल जात हंव। भांटा बेचे बर? हाँ। अब मैं कहाँ जात हंव जानत हस? तो तैं कहाँ जात हस, तो मैं कइसे जानहूँ? भांटा ले बर। आई? भांटा ले ल जात हस? हाँ, तैं जात हस बेचे बर, मैं जात हंव ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे। हाँ। तोर भांटा बेचा जाही, महूं भांटा पा जाहूं, तहूं घर जाबे, महूं घर जाहूं, दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हंव गा। वइसने नहीं कहत हंव। कइसे? तैं 1 किलो लेबे, त 2 किलो लेबे। ए? त के, ए जगह कइसे दहां? चलो बजार में दहां। तैं के किलो धरे हस? मैं 15-20 किलो धरे हंव। 15-20 किलो? हाँ। ए, कम होगे। कम होगे? मैं अउ जादा लिहूं कहत रहेंव। आई? अउ जादा ले रहिते? हाँ। त भले कतका कन ले रहिते? 7.5 किलो। ये दादा, ये कइसे गोठियाथे हो? रातू का? हैं? 7.5 किलो जादा हे, धन 15 किलो जादा हे? अब बता ना भाई। भाई, मोला बता कहिथस गा? हाँ, मैं लेगहूँ। सही लेबे गा? हाँ। ईमान से शरीर रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे, एको किलो बोहनी नहीं होय हो। एला लिहां कहाथे, एला दे देथंव। एती आ, देती बा। लेबे सही ना? हाँ। हाँ, त ले उतार। हाँ? उतार ना गा। उतार? हाँ। कोन उतारही? तैं हाँ। तैं उतार। मोला उतार कथे, मैं उतारथंव। तैं चघाय हस, तैं उतार। अगर मैं उतारथंव का? ए! ए! तोर दिमाग खराब हे। कइसे? कइसे कर? काला उतार कहत हस? काला उतारे बर हे? ये मुड़ी में भांटा ल बोहे नहीं देखत हस? ओ भांटा ल उतारे बर हे? त तैं काय समझत हस? हाँ, मैं कछु ल उतारे बर कहत रहेंव। कति ले धरंव? कइसे दिमाग के आदमी हे? बताबे त। बताबे त। अतका बड़ धमेला के मुहड़ा नहीं दिखत हे? ये धमेला के मुहड़ा ला? हाँ। हाँ, इधर धरना हे। ओ, धमेला, ले, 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 ले। ये तो इधर मोर हाथ में चपकत हे। तोर हाथ ला घुचा ना। धराही तन मैं का करिहूँ? ईमान से अब्बड़ वजन हे गा, देख ले। अब्बड़ वजन हे? हाँ, ढीला। दे, बनत कन तो एक काबू। ये दा, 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 दा। ए, बाबा, ते मारबे आदमी ला। भग ले छोड़ देथस। रातू गा। हैं? तोर मुड़ ल मोर मुड़ म कइसे लड़ाई करवा देथस? लड़ाई होगे? हाँ? लड़ाई थोड़ी होगे पगली। मिलन होथे, मिलन। ईमान से तो कोई भी आदमी पूछ लेगा। हाँ, एक हाँ, थाली में हाँ, सब्जी हाँ, दू गाँव, तीन गाँव, चार गाँव। हाँ, 1 किलो हाँ, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो। ईमान से रोज हाँ, हाँ, तो कोई भी आदमी पूछ ले। हाँ, मुड़ हाँ, चार गाँव, हाँ, पाँच गाँव। हाँ, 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 हाँ। ले गोठिया। हाँ। तोला बतावत हंव गा। हाँ, कोई भी आदमी तो पूछ ले। एक बार मोर सब्जी दू बार, तीन बार, चार बार, पांच बार, एक बार, अइसने कोनो मरान कोनो बेचथे? नहीं गा, बतावत हंव तोला का। बतात हस, ठीक हे। कोनो आदमी हर कुछु चीज ल बेचे बर जाथे, कुछु चीज सामान बेचे जाथे, हाँ। सुग्घर सामान ल मढ़ा देथे, चुपचाप बइठे रहिथे। अच्छा। इहाँ भांटा ल मढ़ा दे, ओती जा, निचका भांटा हे, गोल गोल भांटा हे, एक घर के तीन घर लेथे, चार घर लेथे, पांच घर लेथे कराथे। अई, मिही भुला गे रहेंव का गा? अच्छा। अइसे बइठे रहिथे कहिथस? हाँ। ये तो अइसने बइठे रहिथे का? देख, अभी कइसे सूट करे हे। अई, अभी फबिस हे का? हाँ, वइसने बइठे रहिथे, हाँ। तहाँ लेवाल म आके निहर निहर के देखत रहिथे। त निहर निहर के देखबे धन लेबे? लेहूं तो कहत हंव। लेबे त जल्दी कर ले चल। ले उघार। ये दादा, मैं मर गया भाई। तोर दिमाग खराब हे। कइसे दिमाग के आदमी काला ये उघार? पगली होगे का गा? काला उघार देथस। हाँ, वो कोनो आदमी कुछु चीज ला लेगे बर जाही तो बिना देखे लेगही का? कढ़ाई के कोदा घट घट ले तोपे हस। वो कढ़ाई के कोदा कइसे बिना देखे लेगबे? अई, भांटा ल कहिथस का गा? हाँ, नहीं, अब कछु ल उघारे बर हे। अब तोपाय कढ़िया कोदा कइसे लेगबे? अउ उघार के ले कइसे उघारिहंव कथे? अई, ईमान से ताजा हे। ताजा हे? हाँ, बिहना कर। अरे, 15 दिन रोकना हे सब्जी ला। हाँ, रुक जाही, रुक जाही। रुक जा, बिहनिया के टोरे हस। हाँ। देखा, कतका बेर के टोरे हस? छू के देख ले, ये ले। अले। हे, बिहने टोरे हंव कथे, सब भांटा पोलपोलो होगे। कइसे गोठियाथस ते गा? हाँ? देख, बिहने टोरे हंव। टोरे हस। कहाँ हे पहिली? कहाँ? ये दे, सरईपाली। सरईपाली। सरईपाली बटकी। बटकी। बटकी रूड़ा। रूड़ा। हाँ। अउ तीन ठा गाँव घुमाए हस। हाँ। ओकर बाद सब भांटा पोलपोलो होगे। वो कइसे? वो कइसे? वो गाँव जाथस, वो गाँव जाथस, उहाँ मसक देख, उहाँ मसक देखत हे। सब मसक मसक पोलपोलो करत हे। दिमाग साथ में तो हे गा। हैं? तोला लेना हे धन नहीं गा? लेना हे, लेना हे। लेना हे तो जल्दी। जल्दी कर ले, नाटक मत कर। तो कइसे देबे? ले गा, किलो तराजू, भुला घले आज, मलवन म दे दा। मलवन में देबे? हाँ। हाँ, बता, सबो भांटा ला कतक में देबे? सबो? सब ला। सबो? सब भांटा ला। ए, तो भांटा यार। ए ला कहत हूँ। भांटा ल कहिथस? हाँ, सब भांटा ला कतक में देबे, सब ला। ये दे तो तोर अंगरी हे, मोल ले ना जा। ए, ये भांटा ला कहत हूँ वो। भांटा ल कहत हूँ। ये दे ला कहत हूँ। ले 1000 म धागा। 1000? हाँ। तोला 1500। हाँ, बन जाही, हाँ, बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा लिए 1000 कहत हे। अई, त ले न, मैं केहेंव त का होगे गा, ते कतका कन देबे, तिही बता। तोला बता? हाँ। 500 दिहों, 500। 500 में नहीं बनेगा। तो कतका में बनही? ले, 1000 बोले हूँ त का होगे? 200 रुपया छोड़त हूँ, 800 ला, हाँ। तोला एक बात कहूँ, 500 कहे तो काहे 200 छोड़, 300 दिहों, हैं? ये दाई! रातों रात चढ़त हा, धर उतरत हा। तो जादा चढ़े ले गिर के नहीं मरो। वाजिब रेट कहिबे ना, त तोला 700 रुपया लगही। 700? हाँ। चल, 50 कम कर, चल। नहीं गा। चल, 50 कम हो, तोरे भांटा तो हे। कोलिंदा भांटा हे, ताजा हे, देख। हाँ, बढ़िया हे, बढ़िया, दे। एकदम ताजा हे गा। हाँ, दे दे। ले गा, चल ले ले। हाँ। ये टमाटर घलो ताजा हे, देख। हाँ, दे। आ, ले। अभी 2 किलोमीटर थके बर बाजार जा रहे। शरीर एक नहीं के गोड़ हाथ पिरा करी। तोर भांटा बेचा गे नहीं? बेचा गे नहीं। अब महूँ भांटा पा गेंव। हाँ। अब तहूँ घर जा, महूँ घर जा। हाँ, बन जाए। हाँ, जा, जा भाग। नहीं गा, भांटा तो मिल गे साले। जा, घर जा, ते जा, हमन जा खाए। ये तो ये पैसा ना। पैसा कतका बेर देबे? पैसा? हाँ। ए, तोला पैसा नहीं दे के? अई, मोला कतका बेर पैसा दे हस? ओहो, इसने मार नहीं खाए रे। अई, मार खाथे कइसे? नहीं गा, अब धंधा वाली बिचारी पैसा नहीं देबे तो कइसे गुंजात नहीं पाती ओकर हा? हैं? अब कहाँ कहाँ नाना थे, कइसे करत हे, पैसा देना हे भैया। सस्ता होगे। सस्ता होगे भांटा, पैसा नहीं मिले तोला। अब देहत का? ये का है? ओए! ते पैसा धरे धर, खजरी धरे, ऐसे, ऐसे खजवा। धरे हो वो? त काला जी ते जमड़ा थस। चिल्हर खोजत हों, चिल्हर, ते देबे? आई, चिल्हर खोजत हस? हाँ। कतेकन के? 1000 के। देबे चिल्हर? 1000 के नोट तो मैं नहीं देखे हूँ। हाँ, त देखबे। चल। कइसे रहिथे देखा? चिल्हर करवा के हूँ, चल। चिल्हर करवा के? हाँ, हाँ। कोन मेर देबे? दुकान में। कहाँ? दुकान में। ये कोन मेर हे गा? अगल बगल। किराना स्टोर कहीं हाँ, किराना स्टोर में दिहूँ, चल, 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 वो दुकान में दिहूँ, चल वो। ते मत हंसो। नहीं, बढ़िया में भांटा बेचत हस कहा तो नहीं सुना ना। ये सस्ती मा बेचे वो। ये बस्ती मा बेचे ना, ये मस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। तोर दिमाग खराब हे? हैं? मोर चीज हे, मैं सस्ती मा, सस्ता में तोला दे, दू पैसा सस्ता में दे देंव। हाँ। हैं? हाँ। त काबर दुनिया भर के जावत हस? आ, सस्ता में पाए के खुश लागत हे। कइसे खुश लागत हे? हाँ? मन के बात ल मन में रख ना। त मन में बात ल मन में राखबे त पेट ह नहीं पिराए। कहूँ मन मांगही सस्ता में त कइसे करो? दे देबे। नहीं, नहीं बने। नहीं दस। ये सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल, ये बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल, बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। निचट मीठ हे, निचट मीठ हे, गुरतुर गुरतुर बोल। बस्ती मा बेचे, मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, मुहटा मुहटा में बेचे, ए गली मा बेचे वो भांटा गोल गोल। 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 कनिहा म करधन पहिरे जइसे लहसथे आमा के डार। मुड़े म टुकना बोहके भांटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। तोर दिमाग खराब हे। काय? मुड़ म टुकना ल बोही के, भांटा ले ले, पताल ले ले, अइसे कहिके गोहार नइ पारहूं त कोन आदमी जानही मरारी सब्जी बेचे ल आही कहिके। त गोहार नइ पारत हस? कइसे गोहार पारत हंव? कइसे का? भांटा ले ला वो, भांटा ले लो गो, नइ कहत हस। त नइ कहिहंव त कोन? त उही ला तो कहत हंव। त काबर बिजरावत हस? आना भांटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। निचट घुर घुर के, निचट घुर घुर के देखे अउ पूछे काहे मोर। सस्ती मा बेचे। मोर पइसा दे, मैं घर जाहूं। ए मस्ती मा बेचे, ए मोहटा में बेचे, ए कुलकी में बेचे, ए गली मा बेचे, ए गली मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। मोर पइसा ल दे दे गा, मैं अब घर जाहूं। हाँ। हाँ, घर जाहूं गा, मोर पइसा ल दे दे, अब्बड़ बेरा होगे, मोर सास गारी देवत होही। कड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाए। दादा। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काए। पइसा ले मांग के हगा। हाँ? रातो, कोई भी लेवाल ला बला के अइसे घम घम ले कर रहा मुँह ला, एकर मुँह कान के ठीक नइ हे, नइ कही त नहीं दीदी। निकाता। निकल नहीं तो भांटा ला दू ठन ऊपर में मढ़ा दे, कड़हा कोचरा ला भीतर में, अउ मलोन में रितो देता हे। त तोला मन नइ आवत हे, त मोर सब्जी रिटर्न कर चल। रिटर्न करहूं। आई? कतको चौतरा रहिथे, जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कतको चौतरा रहिथे, जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कोनो पइसा के, कोनो पइसा के पकड़ देथे खो। सस्ती मा बेचे, मस्ती मा बेचे, घुमा के बेचे, बला के बेचे, मुस्का मुस्का के बेचे। एक गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। गली मा बेचे वो भांटा गोल गोल। मोर पइसा ल दे, मैं घर जाहूं। अरे, दुकान वाला चिल्हर नइ हे कहाथे। कइसे कहाथे? चिल्हर नइ हे कहाथे। रता ता ता। आई? ते कहाँ रथस ओ? मोला पूछथस गा? हाँ। मैं रहे बर वहाँ बार रात रहिथंव। बार रात? हाँ। ए, त बार रात अन भांटा नइ बेचाय? ये दादा। अतकी धुरिहा ते भांटा बेचे बर आए हस? अगा, मैं ससुरार खटे ला आए हंव। खटे बर आए हस? हाँ। कहाँ? बालसी। खटे बर? हाँ। अउ बार अन खटत नइ बनिस? ये कइसे आदमी ते होगा? त इहाँ अतकी धुरिहा खटे बर आबे? नहीं गा, त जेकर किस्मत हे, जिहाँ रही, तिहाँ त खटही। ओ, किस्मत के अनुसार आए हस। हाँ। रासू का? हाँ। इतिहास। हाँ। तैं कोन गाँव रहिथस? मैं मोर गाँव नइ जाने? नइ जानत हंव। जेवरा, जेवरा। कहाँ रहिथस? जेवरा। जेवरा रहिथस? हाँ। जेवरा रहिथस गा? हाँ। या दाई। हाँ, मैं तोर दाई हंव। मोला दाई कथे। रातू गा? हैं? जेवरा से मैं जाथंव गा, तुंहर गाँव में बहुत बड़े कदम के पेड़ हावे। हाँ, बीच गली में। बीच गली में। रातू, मैं तुंहर गाँव गे रहेंव त तोला कइसे नइ भेंटे हंव? हैं? तोला कइसे नइ भेंटे हंव? मैं अंदर में रथंव ना। अंदर में? ये कति अंदर गा? ए, घर अंदर। हाँ, हाँ। घर अंदर में रहिथस? हाँ। त कइसे कहत हस? चल, हमर गाँव तन चल देबे, वो हो गे। उसोल चल देबे? हाँ, इधर अइसे हमर गाँव तन जाबे, चाय वाय पी लेबे, अउ तहाँ घर में पइसा दे दूँ, चल। चल, हाँ। चल, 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 चल। चल, चल, अब्बड़ बेरा हो गे। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे जंगल के बजार हे वो, गेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी तीन बजिया मा वो, नदिया तीर कछार हवे। आबे रानी तीन बजिया मा वो, नदिया तीर कछार हवे। मंगल के बजार हे वो, गेवरा मोरे गाँव हवे। मंगल के बजार हे वो, गेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी तीन बजिया मा वो, नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा तीन बजिया मा गा, नदिया तीर कछार हवे। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू मा घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू मा घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू मा घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। आबे रानी कदम छाँव मा, आबे रानी कदम छाँव मा। दोस्तों, सबके दिल में मोहब्बत है और सबके दिल में प्यार।